का गा? ओनार के हाल नी जाने ते ह। ले बहिनी, बेडराल ल भर दे कबे, वा मैं नी जानों बहिनी, चपरासी ल भरवाथों ते ह कहे। अउ ओकर मेकअप ल देखबे त केसियर लजा जाय। उसने समूह म जुड़े रहय गा एक झन माता, ओकर नानचन लइका, वो लइका घलोक लेग गे गा मीटिंग। अब जइसे हफ्ता पइसा जमा करत हे, दुए झन के जमा करिस तहन वो टूरा किहिस गा, खड़े हो गे। मम्मी, कथे, काय? इकी। नानचन लइका नहीं होथे वो, पेंट वेंट ला हेरे ल जानही तब बिचारा। मम्मी, कथे, काय? इकी। अब लइका ले चल बेटा, कहिके ले गिस गा। अब इकी करवाइस, दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर किहिस गा। मम्मी, कथे, काय? इकी। एक घान करते दो कहा, चल, कहि फेर ले गिस केचका। फेर इकी करवाइस, फेर आइस, दुए झन के जमा करिस हे, वो टूरा फेर उठ गे गा। मम्मी, कथे, काय? इकी। घुसिया गे ओकर दई ह, कहाँ कहाँ एला लान डारे हो कहि। समूह वाली मन घुसिया गे। ये का लाने हो इहाँ अपन लइका ला, इकी चिकी कथे तेला। हमर मीटिंग नी बनत हे, अउ उसने किहिस त कनौट नी लागिस हो। घर में आइस तहन ओ लइका ल कहे लग गे, ये बेटा, कथे, काय मम्मी? इकी लागी त इकी जाहूं कहि झन कबे रे। त का कहूं मम्मी? गाना गाहूं कहि कबे किहिस हो। ओ लइका ल सिखोथे ओकर दई। गाना गाहूं कहि कबे तहन मैं जान डारहूं। ओ लइका सीख गे ददा। बिहान दिन फेर मीटिंग गिस। हाँ, हफ्ता पइसा जमा करत हे, ओ टूरा खड़े हो गे। मम्मी, कथे, काय? गाना गाबो, अइसे किहिस गा। अउ ले चल बेटा, कहिके ले गिस। समूह वाली मन कथे, ई का नी गातिस हे, हमन सुनतेन। ओ का गाना ते थोरे जानत हस, वो तो कोट वोट वाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? इकी जाहूं कहि कहत रहय, हे नी? ओला गाना गाबे कहि सिखो दिस। अब तीजा आ गे, तीजा, मुड़ी ल डोलाव, लुगरा ल कइसे मोटरा के लानथो? सब तो तीजा जाथे। अब तीजा जाथे, छोटे लइका ल घलोक लेगिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो लइका ल लेगिन हे तीजा। हाँ। नाना ल देखिस गा, नाना जी, कथे, आ भइया, आ, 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 आ। नड्डा बिस्कुट खवाइस, लइका होगे खुश। हे नी? खाय ल पाथे तेती ओधियाथे लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात होइस तहन लइका कथे, नाना, कइसे? मैं तोर संग सुतहूं भई किहिस गा। अब ले भई सुत जा नाती नातरा, सुत गे। हाँ, आधा रात होइस तहन रटपटाक उठ गे टूरा। डोकरा ल उठात हे, ये नाना, ये नाना। डोकरा के नींद परे हे जी। हाँ, नाक बाजत हे डोकरा के, डोकरा मन के अब्बड़ नाक बाजथे। सब गारी देथे माता मन, घटारारा भरार, घटारारा भरार कोचकथे, कई झन अइसे नी सुतस, घटार घटार करत हस, कमा धमा रबे दई, एकर घटारारा फरारारा मरत रबे। कई झन कथे, एकर नाक में पोनी ल गोंज तो रे कथे, अरे पोनी ल गोंजबे त कति सांस लिही वो, मर हर जही ते। कइसे? हाँ, डोकरा मन के जादा बाजथे, काबर घोला जाय रथे उंकर नाक, घटारारा भरार कही। अउ जवनहा मन के अटकथे, अइसे कही जवनहा मन के। कइसे? अउ तुमन झन हाँसो, तुहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इंकर डबल पॉइंट। माता मन के दू किसम के बाजही। पहला नंबर के कइसे बाजही माता मन के? सिनीपिटी, सिनीपिटी कथे ता गा। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हद्दे महू त कति ल हवा जाही। छेका नी जाथे गा, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, हमर हाईवे रोड हे ददा, पल्ला भागथे गाड़ी। डोकरा सुते हे जी, अउ सुते हे तेला उठाय लग गे। ये नाना, ये नाना कथे, अरे, कहाँ कहाँ हे दोकहा सुता डारे हो? काय रे? गाना गाबो, आधा रात के गाना गाबे दोकहा, सब झन सुते परे हे, चल सुत। वो चपक के सुता दिस, वो का जाने वो फिल्मी गाना ल गाही किहिस होही, वो तो दूसरा वाला गाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चपक के सुता दिस, इकी लागी ते सुतही जी, नी सकी टूरा ह गा। फेर उठ गे, फेर हलई, ये नाना, ये नाना कथे, अरे, कहाँ कहाँ दोकहा सुता डारे हो? काय रे? गाना गाबो, त बिहनिया नी गाबे जी, अभी सब झन सुते परे हे। अउ अब्बड़ जोर से गवासी लागत हे, अउ का हे लइका, ओला जोर से इकी लागत रहय बिचारा ल। फेर चपक के सुता दिस गा, काला सुते, नी सकी, फेर उठ गे, फेर हलई टूरा ह, ये नाना, ये नाना कथे, अरे, कहाँ कहाँ एला सुता डारेंव रे, रटपटाक उठ गे डोकरा, आँखी मुंदा हे। काय रे? गाना गाबो, त बिहनिया नी गाबे जी, अभी सब झन सुते परे हे अउ अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ। ईच कर गाबे रे, अब बीच गाबे रे, ले त मोर कान में फुसुर फुसुर गा किहिस गा। वो लइका ला जोर से लागत रहय ददा। ये का हे कथे, ये तो गाना हे। कोन बताइस रे? हमर मम्मी उसने ज्ञान में आगी लग जाय किहिस हो। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। बुरी आदत सुधार के रखना हे। लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? हाँ, साधु मन, हाँ, दो कन्या बना दीन ओला, दू झन डबल रोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, साधु मन कथे, "वहाँ धरे डबल रोल होगे," कहाथे। है नी? अभी तम थोरे जी डबल रोल हे, वो तो पहिली चलत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब तो अमिताभ बच्चन के डांस फिल्म बनिस हे, ओकर बबा ल जानथे। सरकार कर पारित करवाना पड़थे, वो दस्तखत करही तब फिल्म ह चलही, जेला पाबे तेला थोरे प्रसारण कर देबे। बइठ, बइठ कर। चॉकलेट ल चाब डारे अउ आत हस। दू तीन घांव तो हमला बिजराए लइस हे। सुंदर दो कन्या, एक के नाम, हाँ, मंदोदरी रही महाराज, अउ एक के नाम, तब तो महात्मा मन कहे लगे, देखो, है नी, रावण अउ बाली भुजा रूपी सिकंजा म कस के बल रूपी आरा चला दीन, तो एक के नाम मंदोदरी, अउ एक के नाम तारा होगा। प्रेम से बोल तारा मैया की जय। डबल रोल, एके अनुहारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारा, तब तो महात्मा मन कथे, कन्या मन ल अब रखना उचित नहीं हे जी, हमन मन करा। हमन संत महात्मा, जिहां नहीं तिहां घुमैया। अब ये कन्या मन के प्राण संकट में हे, तो एक काम करो, कोई राजा ल सौंप देथन। तो उस समय में राज कोन करत रहे वो जंगल में? अरे मैं दानव जी, मैं दानव जी, सुंदर राज करे भैया। सुंदर राज करे भैया। जंगल बन में, जय हो। जंगल बन में निवास करे भैया। निवास करे भैया। जंगल बन में, जंगल बन में निवास करे भैया। निवास करे भैया। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए। प्रभु का, एला बजाओ ना वो, अभी आ होते मान कहा, है नी? सबला ताली बजाना, हाजिरी देवाए लगे। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। हरि का भजन चाहिए आत्मा के लिए। हरि का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। मैं दानव राज करत हे, मैं दानव कोन हे? विश्वकर्मा के बड़े बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तीन पुत्र हे विश्वकर्मा के, एक मैं दानव अउ दू झन अउ नल अउ नील, जे भगवान राम बर पुलिया बनाइन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक झन बेटी, ओकर नाम बरहिष्मती, जे अयोध्यापुरी शादी हो गे हे उत्तानपाद के ओकर छोटे भाई प्रियवत बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भक्त ध्रुव कथा सुने हो भागवत कथा में, अयोध्यापति उत्तानपाद राजा मनु के ओकर बेटा हे, अउ मनु के दो पुत्र, एक के नाम उत्तानपाद अउ एक के नाम, हाँ, प्रियवत। तो प्रियवत बर शादी होय विश्वकर्मा के बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। तो सबले बड़े बेटा मैं दानव राज करत हे, है नी? देवशिल्पी विश्वकर्मा के बेटा हे मैं दानव, वहू ल पावर रहिस उसने, हाँ, बनाए के। वो मैं दानव दे दीन कन्या मन ला, संत मन ला देखिस, आव, आव महाराज, संत दरस जिमि पातक टरई, पाप के नाश हो जथे कहे नहीं, संत महात्मा के दर्शन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कन्या ला आज ले तोला देथन मैं दानव, आज ले एकर धर्म पिता बन जा। हम जन्मदाता पिता हन, अउ आज ले तोला सौंपत हन, आज ले एकर धर्म पिता बन जा। मैं दानव खुश हो गे, हे भगवान, लक्ष्मी बरोबर मोला बेटी मिलत हे, तारा अउ मंदोदरी ला, है नी, मैं दानव दे दीन। उही दिन रामायण में लिखाय, मैं तन्या मंदोदरी नाम। मैं तन्या मंदोदरी नाम। मैं तन्या मंदोदरी नाम। मैं तन्या के नाम हो पड़ गे, मैं कन्या मंदोदरी नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। असल में मैं दानव के बेटी नहीं होय, वो तो ऋषि महात्मा कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब मैं दानव के राज में तारा अउ मंदोदरी दोनों, हाँ, समय बितात हे, तो शिव जी पूजा करे ल गे रहा एक दिन। अब ये मन रात भर नहीं सुते हे ना, ये मर्डर करइया मन सुतही। रावण अउ बाली, अरे अति सुंदरी रिहिस कन्या, आ कन्या मोला मिल जाती, है नी, जीवन सुधर जाती, अइसे कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दू चार दिन बीते के बाद फेर पहुंचिन ओमा रावण अउ बाली, वो कन्या का होइस कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो उही समय में तारा अउ मंदोदरी दोनों झन मैं दानव के राज ले, हाँ, शिव मंदिर पूजा करे बर चले जात रहा। तग भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। नरियर सुपारी अउ बेले पतिया। नरियर सुपारी अउ बेला पतिया। मैं तो तोरे पूजा करथों महादेव दीना रतिया हो भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। शिव जी के दरबार पहुंचे लगे, पूजा पाठ के सामान धरे हे अउ मर्यादा से मुंह ढांके हे। ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, अइसे मुंह ल ढांके करो। ये दे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुंह ल अइसे ढांकना। तुमन ला कहा, हमन ला नहीं कहा, देवा में बा कहे। माता मन ला कथे देवी, गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवानी नाथे ते ढांके रथे, गड़प ले, बिजली खंभा म झपा जाए। नावा नेवानी, आठे दिन होई तहन अतका, है नी? कइसे? 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन जा, कोई मतलब नहीं। जियत मरत ले तोपना हे, मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस, दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाव शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाव शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाव शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ल नहीं कहा दाई हो। हाँ, भैया जी के ओर से द्रव्यदान, अउ का नाम? जागृत, अउ ओकर नाम हे धनेन। हाँ, जागृत अउ धनेन के ओर से द्रव्यदान अर्पण भगवान के आन। काबर खड़े रहबे ते हे? का नाम? तन्नू के ओर से द्रव्यदान अर्पण स्वर्गीय भगवान दास साहू अउ स्वर्गीय, हाँ, जुगली बाई साहू के स्मृति में, हाँ, मनसुख बेद साहू के परिवार के ओर से भगवान के चरण कमल में 200 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे। भगवान आत्म शांति प्रदान करे। अउ भैया के ओर से अउ द्रव्यदान 100 रुपया, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तारा मंदोदरी दोनों शिव जी के आराधना करे ल जात हे। माता मन के, हाँ, अभी शिव भक्ति बढ़ गे। शिव भक्ति पांच झन नी जात, इहाँ तो 50 झन खुसरे रथे मंदिर में। अई मोर तो चार सम्मार हो गे, हाँ, एक सम्मार अउ बाँचे, पशुपति वाला। वो पांचे सम्मार के ठेका हे, तहन कोन जनी वो पार अउ नी करही, धुन नी करे ते। कइसे? अब ये आइडिया ल कोन देथे, तू उपास रहे के कथों भाई, मैं ओला धन्यवाद देथों। हाँ, अब्बड़ उपास जी, कते दिन तो भांचा उपास निकलथे। है नी, तहन बेटी उपास, अई लुगरा ल नी भेजवा देते रे, उपास रथे। त उधार ले नी ले दार बे, नी बेटी, तोर हाथ से लेबे तब पहिरहूँ उपास। है नी, बेटा उपास, भांचा उपास, भांची उपास, बेटी उपास, कइसे? रंग रंग के, कोन जनी कोन दिमाग देथे, बने हे अउ। कम से कम भगवान पर तो आस्था राखे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी, ये जीवन ल भगवान ऊपर सौंप दे हन। तब जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे। सब ला ताली बजाना है, भगवान ऊपर समर्पण हो जाओ, ओकर ऊपर जीवन ल सौंप दे तहन कोई कलेश नहीं रहा। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले। अइसे ई चीज करनी। कइसे फूली नथली लेके जाही वो, कम से कम भगवान बर तो हाथ ला टांगो। कइसे? जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। अइसे टांगना है। दुर्गा माता ल देखे हस नहीं, वो हाथ ठन ल अइसे छतरा दे रथे। जाती ते सोच बइठे रहतिस, ओला अइसे छतराए से का मतलब हे? त कर्म करो, चाहे देवता हो, चाहे दानव हो, मानव हो, चाहे कोई भी जीव हो, कर्म प्रधान विश्व रचि राखा। अउ जो जस करही तसु फल चाखा। हमन कर्म नइ करबो त फल कइसे प्राप्त होही? वो देवी देवता मन घलो कर्म करत हे दाई हो। अइसे 9 दिन ले से हाथ ल कर रथे नी, अइसे ले रे पूजा करबे, जतका पाबे ततका पाबे। देवी देवता मन घलो कम से कम हाथ ल टांगे, त हमन याचना करबो तब तो मिलही। कइसे? दुर्गा माता अइसे एक दिन नवरात्रि में गे रहन गा एक जगह हमन, अउ हमन पूजा करे ल गेन, ओतकी जुवार, हाँ, एक झन लइका धर के आइस, एक झन माता, अउ अइसे महिषासुर ल मारे वाला, से भोसे वाला दुर्गा से मारत हे, वो महिषासुर अइसे करे हे, वो मेछा वाला रहय वो महिषासुर, अउ लइका आगे गा, लइका ल धर के आइस वो, त ओकर दई हे दुर्गा माता ल देखत हे, त वो लइका हो राक्षस ल देखे, पाँव पर न बेटा कथे, अउ पाँव परी धुरिया ले डरे बले, अउ कहे लग गे, "ए मम्मी, ए मम्मी।" कइसे? "ई सुते हे ते हमर बाबू असन दिखथे वो।" हमन बगल में रहन, हमन रहा रहा भी नहीं बताओं, कीर्तन में बताहूं के हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? उसने ओकर ददा झलोक पी पुआ कहूं सुतत रिहिस होही बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कर्म करे लागही दाई ददा हो, कर्म प्रधान विश्व रचि राखा। अउ भजन कीर्तन होथे, उहाँ ताली बजाना पड़थे। राम नाम सुंदर करतारी। एमे कारण हे कई ठन, वैज्ञानिक कारण जरूर, अउ ये शरीर के स्वास्थ्य के लिए झलोक जरूरी। हाँ, रामदेव बाबा कहत रहिथे नी, यहाँ पर दबाओ, ये बीमारी नहीं होगा, यहाँ पर दबाओ, ये बीमारी, अरे सबो ल दबा देने, कहीं नहीं होय। वो तो पहिली जानत हन हम। कइसे? तग ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए, है नी? श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। ओला झन देखो, ओला देखबे त उसने ही फोटो हे। से कही। उसने देखत रहिबे, वो तो सबके फोटो ला, ते कहाँ चोराबे, पूरा क्लियर आथे ओमे। कइसे? वो तभी तीर में वग गए। वो चिरई असन दिखही तिहाँ ले, वो चांटी ल देख डारथे ओतका। भाई, वो ड्रोन के में पावर हे उसने, ओमे उसने मशीन डले। अब ते नी दिखही, अइसे करबे ना, वो अउ बिनसुल के दिखही, मैं बता देत। कैमरा के एक ठन खासियत हे, है नी? ते जतकी मेकअप करबे नी, ओतकी बिगड़थे फोटो। मानथस? कइसे? अउ सबले कते फोटो बिगड़े हे, तुम्हर अतका खिंचवाए हे तेमे? बता सकथो? सबले कते, सब आदमी सुंदर हे गा, है नी, करिया हो चाहे गोरिया हो, लेकिन सबके फोटो कते में खराब आहे गा? आधार कार्ड। अब आधार कार्ड बिना दुनिया नी चले, कहीं नी चल सके। अउ फोटो हो सबके खराब आधारे कार्ड होथे। अउ जतका फोटो खिंचवाबे ते ओतका उपयोगी नहीं हे। सबले उपयोगी का हे? आधार कार्ड। अउ सबके फोटो खराब हे, चाहे करिया हो चाहे गोरिया हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। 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 ओ मुरलिया वाले। ओ मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। जीवन है तेरे, का नाम लिखा हे में? हाँ, सीमा गारमेंट्स, राजनांदगांव से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। भगवान मनोकामना पूर्ण करे। हम कठपुतली है तेरे हाथों के। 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 चाहे जैसा नचा ले मुरलिया वाले। चाहे जैसा नचा ले मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले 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 मुरलिया डलिया वाले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर मंदोदरी अउ तारा दोनों पूजा करे ल पहुंचत हे। ओतकी जुवार रावण अउ बाली आत रहय, नजर पड़ गे रावण अउ बाली कर, ये कन्या तो जीवित हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ एक के जगह म दो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त चोट्टा चोट्टा भाई बरोबर रावण अउ बाली मिल गे। ये कन्या कहाँ जाही तेला पता लगा। तब मैं दानव के राज में गिन गा पूजा करके। मैं दानव के राज में पहुंच गे बाली अउ रावण। कहे लग गे, अगर लड़की दिही त दिही, अउ नी दिही नी खेदा करबोन कहाथे। ये रावण घलोक बड़ा दुष्ट हे अउ बाली घलोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं दानव ललकारे लग गे, मैं दानव स्वागत करिस, आओ, आओ महाराज। मैं दानव जानत हे बड़ा दुष्ट प्रवृत्ति के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ स्वागत करिन ना, तब कहे लग गे, कइसे आए हो महाराज? इमन लड़की मांगे ला, हे नी? हाँ, लड़की मांगे ला हे, कहे लग गे मैं दानव, कइसे तोर घर दू झन पुत्री हे, अउ कन्या ल देबे धुन नी देस कहे, अउ तलवार ल उठाए गा। तब मैं दानव रावण ल नी देखे, वो हथियार ल देखे, नहीं केहेंव छक ले दिही अउ छोकरी लेग दे, मोर नगर ल उजार कर दिही। तब नहीं कहूं तभो मरहूं, हे नी? हाँ, मोला मार दिही, लड़की ल त लेगी जही, एमा निर्दोष प्रजा मारे जही, कइसे करंव? कहे लग गे महाराज, बड़े बेटी तोला दे दूं मंदोदरी, अउ तारा ला बाली ल दूं कि अभी फलदान कर, अउ कतका पैसा चाहिए कहा, ये बेंदरा हे, ये बेंदरा पैसा धरे हे का, बाली हे, कते कर खीसा हे ओकर, अब दे कती त काला देती, त वो डरवा डार रहे ना ओमा। अतक पन भय बना दे हे, कहे लगे नी लागे महाराज, ओकरे नरिहर, ओकरे गुर, ओकरे बेटी, ऊंचे फलदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन तिथि धर दिन शनिचर के तेल, एतवार के माइन बरात के, हे नी, एतवार के बरात ले का जाहूं महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लंका चल दिस रावण अउ पंपापुर आगे बाली। अब बाली बानर में श्रेष्ठ बानर कोन रिहिस हे? बिरज नाम के बानर। ये बिरज कोन हे? अंजनी के ओकर पिता अउ हनुमान जी के ओकर नाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बिरज नाम के बानर ल बलाए लगे महाराज, शादी के संबंध जुड़ गे हे, हे नी? मैं दानव पुत्री तारा सन में मोर विवाह होही। हाँ, तो सब ला आप ला सौंपना हे। तब तो देखे लग गे, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग जग मिग बगा बग। कहाँ पड़ के बिड़ही बाँची जी, बाँच गे का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे सुंदरम जाओ की। तुहाँ गाँव में नहीं बाजा, कइसने वाला हे? लड़ंग जा झरंग वाला? बैंड बाजा हे ना, बैंड मतलब टेड़गा हो, काला सोच बाजा। कइसे? कतको बड़ बैंड पार्टी नानो, शुरू करही त कइसे करही? लड़ंग जा झरंग, या, ये का बाजा? गाना बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे, तान के फूकथे मोहरी वाला मने दइसने। ये दे, एला देखाए बर धर रथों आज का। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, आर्गन। ए नंदा गे तेकरे सेती ए दे। ए मोहरी का कहाथे? सोरो रो जाते सार सोहारी खाहूं कहा। अतका ल सुन डारिस ओ डफड़ा, ओ डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहां तोर मौसी दई रथे दो कहा, जाते सार सोहारी दे दिही। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, ओ कहा। अइसे अइसे चढ़ाथे नी डफड़िया, तुंहर गांव इसने पीटत हे। फूट जाही ओकर बबा नी बाँचे। अतका सुन डारिस ओ निशान हा गा, त निशान हा जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कन्या यहाँ पर निशान ल बांध देबे वो, ओ रेंगत अथी अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया के। 10 किलो के मेंथल झुला हे, काला बरोबर रेंगे। हे नी? कइसे? हाँ, वो निशान रथे, अरे, हमू बाप के बेटा हन, कोई कमी नहीं हे। तो निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबो कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया। अउ ओतका जोर से मारबे त पिरही नी। चल तो बजनिया ले चमठा दे दे, बकला उधर जी होकर। का जोर से मारबे त नी पिरही जी, पिराथे। वो निशान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कथे वो निशान। अउ मर गेंव ददा कही ते चुप करही निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही, अउ कोहनी मढ़ा देथे। अउ कइसे कही? चुप चुप, चुप चुप कथे तो कहाँ मार तो डारे, तो काला चुप कराथे। अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहत रथे कइसे, लुरु बुटु, लुरु बुटु, वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, जतका बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं। अउ सही बात हे, सब बाजा ल एक टीम में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कही। अतका ल सुन डारिस ओ गोला हा गा, त ए गोला सियान हे। ए गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नी करना हे। त ए गोला का कहाथे? हाँ, ए गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन, ए कहाथे, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ तेल हरदी चढ़े लग गे। त गा, हाँ। अउ बाजा वाला ल बयाना दे दिस। श्यामाचरण साहू के ओर से 100 रुपये बाजा वाला ल बयाना दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेल हरदी चढ़े लग गे बाली। तब बाली कोन हे? अगले जनम के इंद्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र ह पद हे, एके झन इंद्र ह राज नी करे। कइसे? 100 इंद्र पद से निष्कासित हो जाथे, तब ब्रह्मा के एक दिन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 100 ब्रह्मा राज करके पद ले उतर जाथे, त शंकर जी के एक दिन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगले जनम में इंद्र कर्म बिगाड़ डारिस ना, गौतम के नारी अहिल्या, अहिल्या ऊपर नियत खराब कर दिस। भगवान कथे, "अरे देवता होके पशु जैसे व्यवहार करे, जा मेरा श्राप है, बानर योनि धारण कर।" उही ह बाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेल हरदी चढ़त हे, एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर, अइसे करे दूल्हा, अइसने कर रथे का, नरियर धर के अइसे, है नहीं? तब दुई तेला चढ़ गे, दुई तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। दुई तेल चढ़ गे, दुई तेल चढ़ गे, मोरा देव नारायण, मोरा देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। सुंदर तेल हरदी से चढ़ाए लग गे, माता मन अछरा दे, धरम अछरा। आई जियत हन ते अछरा नहीं देबो या, ये दे, मान लो ये दूल्हा, ये है। मोर थोरे बनही वो दाढ़ी मेछा वाला है। ये मन नेवताहार हे, कोन जनी जनगणना में नाम नहीं हे का। अब मैं पूजा करे हूँ कोई, भाई शादी बर बिहाव होथे, कथा वथा नहीं होथे का? गजाननम भूत गणादि सेवितम, कपित्थ जम्बू फल चारु भक्षणम, उमासुतम शोक विनाश कारकम, नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरन मातृका, ऐसे तैसे करके 400-500 समर्पयामि। अब फोकट का देवता, फोकट ही तमाशा। कई झन पंडित देवता ल कहाथे, एला मत बलाहू या, बड़ चढ़ाथे कही। या तोर ददा के लागत हे देवता फोकट ही, सगा आथे तेला कइसे बरा खवाथा, खीर पूरी खवाथा, अउ अंते तंते होगे तो डहर जाथा। है नी, सगा हे यार, व्यवस्था करत हन कही। अउ ओतका बड़ देवता तोर दुख ल हरे ला हे, तो ओकर गाड़ी मोटर के नी देबे? कइसे? कई झन ल दान दे बर जी अँखरथे, ओकरे घर लक्ष्मी नी रहय, मैं बता देत हूँ। अउ दान ह सबले पहिली गा। कइसे? कथा हो तेमे दान दे, लीलावती, कलावती, भगवान के आराधना के लिए। एती देखना, वो कथा चलत हे, अंते ल देखथस। लीलावती, कलावती, भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए, प्रथम अध्याय समाप्त। पू, टिनिन, टिनिन, है नी? अब दूसरा अध्याय शुरू होगे। एक यादव कुल के लोग थे, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे। वहाँ राजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया। राजा अशुद्धि समझ के प्रसाद ल नी खाइस, ओकर 100 झन टूरा मन मर गे। राजा के प्रसाद नी खाइस तेकर सेती पंडित देवता मन कथे, तोला कथा करवाए लागही राजा। राजा कथा करवाइस, सत्यनारायण के प्रसाद ल खाइस, राजा के 100 झन टूरा मन जी गे। दूसरा अध्याय समाप्त। पू, ठिनिन, ठिनिन, अब आरती होही। जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। हाँ, अब चढ़ौतरी कर। कइसे? अब चढ़ाथे, कथा होथे त भगवान में नी चढ़ाथन वो। अब जइसे चढ़ाबे त लक्ष्मी प्रसन्न होथे, बेटा मोर पति चरण कमल अर्पण करत हस रे, जा मोर आशीर्वाद हे, तोर घर में हमेशा मोर निवास रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दान के महत्व हे। एकरे सेती कथा, भागवत, मंदिर, देवाला, है नी, काकरो छट्ठी, बरही, बर बिहाव, मरनी हरनी, अशक्त हे तो दे दे, दान कर दे। ये दान के उपयोग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सत्यनारायण भगवान लक्ष्मी के पति हे, अउ कथा भागवत में चढ़ाबे ना, त लक्ष्मी प्रसन्न होथे, बेटा जा, मोर आशीर्वाद हे, तोर घर में हमेशा मोर निवास रही। हाँ, अउ वो गलत जगह में झन पूरो ददा, 20 रुपया खंगे हे कभी ते में। देन यार, अतकीच खंगे हे, उहाँ पुरोबे नहीं। लक्ष्मी श्राप देथे, धोखा।